आज तो बहुत सेवा सट्टा करत हस। तें काली कहत रहे का गा? का? हाथ गोड़ अब्बड़ पिराथे कहिके। हाँ बेटा, वो कहत रहे हँव। बने लगत हे नहीं? वाह, एकदम बढ़िया लगत हे। बाबा। ओए। अउ गला घलोक पिराथे कहत रहे का गा? हाँ, आज चपक देबे। वो चपके बर थोरे कहत हँव गा। का? बाम लगाहूँ कहत हँव, बाम, बाम। हाँ, बाम लगाहूँ कहत हस। हाँ, हाँ, हाँ। हाँ, फेर कहीं कुछु बात तो हे बेटा आज। नहीं, कहीं बात नहीं हे। नहीं, हे, तें गोड़ हाथ ला चपकत हस ना, हाँ, हाँ, हाँ। तो कुछ तो बात हे। का बात हे, तेला बता। वो, तें नहीं कहत रहे का? का? तोला घुमाए लेगहूँ बुद्धू, तोला घुमाए लेगहूँ बुद्धू। हाँ, कहत तो रहे हँव। तो लेगेस कहाँ, आज तक लेगे नहीं हे। त लेगहूँ नहीं का? कब लेगबे तो? अरे, समय आही ना, तब न वो घुमाए घलो लेगहूँ। वो, आज जाबो, काली जाबो। त कब जाबो, किधर का? अभी जाबो। अभी जाबो? हाँ। चल साले ला। कौन सा हुआ काबर का हे? अब कहाँ जाबो बाबा? कहाँ जाबो? तीरथ जाबो, गंगा जाबो। वो, तीरथ जाबो, गंगा जाबो। तीरथ ह तो रोज हमर घर चाय पिए बर टरे नहीं, रोज हमर घर में आथे। गंगा रोज बोरिंग में भेजथों पानी भरत। त कहाँ जाबो, किधर बेटा? बाबा, ओए। मैं कहत रहेंव गा। हाँ। बम्बई जाबो। बम्बई जाबो? हाँ। वहाँ का हे? वहाँ बड़े बड़े हीरो हीरोइन मन आथे गा। अच्छा। हाँ, शूटिंग करथे, शूटिंग, पिक्चर बनाथे, पिक्चर। त उही देखहूँ किधर गा? हाँ, उकरे मन से मिलबो कथों गा। हाँ, चल साले जाबो। अभी जाबो। हाँ, चल। चल, चल। चल। ओए। वहाँ तो बड़े जन तरिया गा। ओहो, अरे, अरे दा, अरे, यहाँ कते बड़ तरिया हे रे। इकर गाँव में अपन मनखे होई रे। कते बड़ तरिया खोदा हे। बाबा, ओए। वहाँ दे मन ला देख। कहाँ रे? वही देख, माईलोगन मन ला देख गा। हाँ, हाँ। वहाँ देखत हस, बड़े बड़े टूरी मन वहाँ दे इसने घूमत नान नान कपड़ा पहन के गा। वहाँ दे माईलोगन मन ला देख, वो चड्डी भर में घूमत हे गा। अरे, इकर गाँव में लुगरा उगरा नहीं मिलत होई रे। हाँ। इकर सेती नान नान ला पहिने। ओ, बाबा। ओए। वहाँ दे देख, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे काय गा? यहाँ कते बड़े बिल्डिंग हे रे। हाँ, बड़ ऊपर हे बिल्डिंग हे गा। ओहो। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। अब्बड़ ऊपर हे गा। के ठन होई रे? कोन जनी गा? गिन तो, गिन तो। वहाँ दे हे, वहाँ दे हे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ अरे गिन ना। रहा ना, 1, 2, 3, 4, 19, 20, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 51, 52, 53। ए, क्या कर रहे हो तुम लोग यहाँ पे? कुछ नहीं करत हन साहब। सच सच बताओ, क्या कर रहे थे? कहीं नहीं करत हन हमन। देखो, मेरे को झूठ मत बोलना ना, झूठ मेरे को बिल्कुल पसंद नहीं। सच सच बता दे एकदम। ये बिल्डिंग ले देखत रहे ना बाबा। हाँ, हाँ बेटा। हमन कहीं थोरे करत हन। क्या कर रहे थे बिल्डिंग देख के? नहीं, मतलब, ओला गिनत रहे साहब। अच्छा, हाँ, बिल्डिंग गिन रहे थे तुम लोग? कतका बिल्डिंग ऊपर हे के गिनत रहे। बाबू, यहाँ बिल्डिंग गिनने का भी पैसा लगता है। हाँ, क्या समझ रहे क्या तुम लोग? कितना पैसा? कितना, कितना? एक बिल्डिंग का 200 लगता है यहाँ पे। कितना बिल्डिंग गिना अभी तुम लोग? सच सच बताना, झूठ नहीं बोलना। नहीं, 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 हमन ना साहब, पाँच बिल्डिंग गिनेन साहब, पाँच। चलो, 5 दूनी 10, है ना? टोटल 1000 रुपए लगेगा। जी साहब। हाँ, जल्दी निकालो। देथों साहब, देथों। ए ले साहब। हाँ, बढ़िया। और सुनो ना, यहाँ जितना जल्दी हो सके खसक जाओ, है ना? जी, जी, जी। ठीक नहीं होगा बेटा। जी साहब, जी साहब। हाँ। अच्छा बुद्धू बनाय ना बाबा, वो पुलिस वाले ला अब्बड़ कन पैसा मांगत रहिसे। पाँच ठन बताओ, पाँच ठन के। अच्छा कर बेटा, हमन तो 53, 54 ठन गिन डारे हन ना बेटा।